आदिम जाति विकास मंत्री मोहन मरकाम ला कोंडागांव म बहिनी मन बांधिन राखी। आज रक्षाबंधन के मौका म छत्तीसगढ़ के कैबिनेट मंत्री मोहन मरकाम ह अपन विधानसभा क्षेत्र में रक्षाबंधन मिलन समारोह के आयोजन करिन। कोंडागांव के सामुदायिक भवन में होए आयोजन में बड़ संख्या में स्थानीय महिला स्व सहायता समूह के सदस्य मन मोहन मरकाम ला राखी बांधिन अउ उनखर से रक्षा वचन लीन। ए मौके में मोहन मरकाम ह अपन बहिनी मन ला उपहार घलो दीन। बहिनी मन ला संबोधित करत मोहन मरकाम ह किहिन कि रक्षाबंधन के तिहार ह भाई बहिन के प्यार मोहब्बत के तिहार हे, दया मया के तिहार हे। संगे संग गांव के बहिनी मन ला मोहन मरकाम ह किहिन कि ओमन ला सरकार के योजना के लाभ उठाना चाही, काबर कि सरकार ह आदिवासी, महिला, किसान, युवा जम्मो वर्ग के कल्याण बर अलग-अलग किस्म के योजना चलावत हे। बहिनी मन के कतको किस्म के जिज्ञासा के प्रश्न के उत्तर घलो मोहन मरकाम ह कार्यक्रम म दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।